हाँ बा। हाँ। एक चुटकुलो हमळावो मने। चुटकुलो? हाँ। का बात करे? हवे। तो होबळ। एक हतो हियाळ। अरे। एक हती हियाळणी। हियाळ ने हियाळणी बे जाता ता जब वणा पड़्या ता बसिया नैना। हाँ। दन परो आथमियो। दन आथमियो जरा में हियाळणी कां कियो? हियाळिया ने कियो के होंबळो के बसिया हाले कोनी। हाँ। जको आपरे कठी रेवा री व्यवस्था करो। हाँ। जको आज की रात परा रो, ने हवालड़ा वेगा परा जाइयो। अरे। तो हियाळी में हेंगड़ी भाळी जको कठी रेवा री व्यवस्था वे नी। हाँ। क्योंकि भाई कठी रूम बीजो हाथी आवे नी। हाँ। ने रूम सवा तो रेणो कीकर रियो। अरे। हियाळणी कियो रे कठी हकरो जगह वे तो रूम वूम राखो जको आपे परा रो अठे आज की रात। हाँ। पछे हवालड़ा परा जो। हाँ। हमें हियाळी हेंगड़ी फरियो, बीजो कठी हाथी आवे नी। हाँ। भाळियो जी भाकर रे खड़ो रे में गुफा। हाँ। भाकड़नी शेर री गुफा। अरे। हमें वा शेर री गुफा जको हमें वणा हियाळ ने हियाळणी ने ठा नी के भई आ शेर री गुफा है। हमें शेर री गुफा रे में बे गिया। हमें माथे मी सरपड़ सरपड़ करे। हमें हियाळ ने हियाळणी वे बसिया है जको हेंग वळिया शेर री गुफा में। शेर री खबा रे में वळे ने बैठा। बैठा ने में आधी रात हुई ने में शेर आवा ढूको। शेर आवा ढूको जरा शेर है जो गराड़ियो। अरे। शेर गराड़ियो ने हियाळी की को, ओ हो हो हो। ओ तो शेर आवे रियो छोकरो थारो बाप। हाँ। आए के शेर के हो। हमें हियाळ जी भड़कीजे ने हियाळणी भड़कीजे। हमें कीकर वई का, हमें के शेर आवे रियो ने हमें आपन परा खाई। पण हियाळी कियो के ठहरो भाई के, भड़कीजो मती। अन्नो के इलाज करो कोई। हमें हियाळणी बोली के काऊ इलाज करो, थारो बाप आवे जरा खाई तो परा। ने हमें काऊ इलाज करो अणारो। तो के थू नेसो राख, मूं हमारे साथ इलाज करूं अन्नो। तो के मूं बारे जाइन हेठो बूं। बारे जाइन हेठो बूं, मूं थने कहूं के जियां ऊ थने सीधो पूछूं, वणनो जवाब थू उल्टो दीजे। तो के ठीक है। हमें बारे जाइन खबा रे माथे जाइन बैठो हमें हियाळ। हाँ। हमें शेर थोड़ो ज अळगो रियो। अरे। शेर थोड़को अळगो रियो, जरा में हियाळ जी बोलिया के अरे होंबळो के गढ़ भोंगण राणी। तो के बोलो गढ़ भोंगण राजा। हाँ। तो के बिसिया रोवे कीकरे? तो के अणार तो शेर रो काळजो खाणो है। हाँ। शेर जाणी आज मारे खबा रे में आज अठे काळजा कुण मोलावे रियो है? हाँ, आज अठे काळजा कुण खाई रियो मारे खबा रे में? रोज तो मूं रूं, ने आज अठे कोई काळजा वाळा कुण जागू? हमें शेर थोड़को ले में आवे ने वरे कोन मोड़ियो। के जतरे माथे बैठो हियाळी बोलियो, अरे के होंबळो गढ़ भोंगण राणी, ए बिसिया कीकर रोवे रिया है? तो हियाळणी बोली के गढ़ भोंगण राजा, बिसिया ने भावे शेर रा काळजा। तो के सुबह लाइयो तो ने वे खो परा के। के वे तो के ठंडा वे गया, वे नी भावे। और आ तो हमें सोईजे गरमा गरम हमा, अबारीस। हमें कोई तरत रो शेर वे तो के फाड़ीन काळजो लावो हमेशा। हाँ। हमें हियाळ बोलियो के हमें तरत री घड़ी तो शेर कठे लेवा जाओ। हमें तो मी वरे रियो माथे। हमें तो शेर हाथी आवे कोनी, हमें शेर तो कठी खबा मळी है भाई। हवालड़ा लावो के। हमें शेर कियो, ओ हो हो हो, आपरे खबा रे में ओ काऊ डब्बो जागेड़ो। हाँ। हमें गढ़ भोंगण राजा ने गढ़ भोंगण राणी आया तो आया ही कठा थी। हाँ। नहीं तो शेर रा काळजा खाए। हमें शेर रे तो हुआ इंडिकेटर चालू। अरे। हमें शेर है तो धड़ धड़ धूजवा ढूको। शेर कियो रे आज आपन तो खादा आणे। हमें इयां शेर ने ठा नी भाई हियाळ ने हियाळणी में। अरे। हमें थोड़ी जेज बीन वरे बोलिया। हमें शेर कियो तो ले में जाइन तो भाळूं तो परा के है कुण। हमें बरोबर शेर बरोबर ले में गियो ने बाजिया काकरा। काकरा बाजिया जरे हमें हियाळ ने ठा पड़ी हमें शेर आयो रो ले में। हमें बोलियो के बोल भाई, कियो के अरे के होंबळो के गढ़ भोंगण राणी। हाँ। तो के बोलो न के गढ़ भोंगण राजा। अरे। तो के बिसिया रोवे कीकरे? तो के बिसिया ने काळजा भावे शेर रा। तो के ठहर कोई कोन के शेर आवे रियो गुफा रे दई ने अन्ने काळजो परो लावांगी। हाँ। मैं कहा, मैं पड़ियो के खंजर जको बारे काढ़ीन दे थू मने, का शेर परो ना आवे के। थू लावेन दे, थू लावेन दे मने। हमें शेर ने हियाळी पटकिया पग। शेर तो थूकियो मुठिया में जको होरा रीजू, ओहो, काळजो खायर परो आपरो। हाँ। हमें शेर नावड़ दौड़ता, दौड़ता, दौड़ता धके गियो, हमें धकियो का केंद्रे। वाह, सीतरो। सीतरो हमें धकीन करे हो, मामोसा, मामोसा दौड़ो कीकरो? अरे के भाणजा थने ठा कोनी। मारे मेलो रे में तो आज के गढ़ भोंगण राजा ने गढ़ भोंगण राणी आई है। हैं? थारे मेलो रे में? के हूँ के मारे मेलो रे में। का बात करे? के हूँ। अरे के यार कह रहे गढ़ भोंगण ने गढ़ भोंगण राणी। हाल के मूं थारे हाथे आऊं के। अरे के भैया मूं नी आऊं। अरे के थू हाल के मारे हाथे। हमें इयो करतो ही वे बी है जको हमें शेर ने धके गालने लीन आयो सीतरू। हमें सीतरो धके गालने लीन आयो, सीतरा ने कहा कियो शेर के थू भाई धके रे, मूं मारे धके नी रू, मूं तो मारे लारे रू। अरे। तो के ठीक है, के तू तो शेर हुए के भड़कीजे के। के शेर वेन के डरनो के। मूं सीतरो तो कोई भड़कीज दो। हाल के मूं आऊं हाथे। हमें गिया जिए तो हमें वाघ ने देखियो का केंद्रे हियाली। ओहो, पहला तो एक ही हतो। हाँ। हमें तो थारो बाप छोकरा बे आवे री है। हाँ। हाँ, के बे आवे री है, हमें कीकर करो? हमें हियाल नी भड़की जे, हियाली भड़की जे। हमें हवड़े हवड़े हियाल में बीजो तो काई लादो नी। बाटो लादो अतरी। हमें बाटो लेर हावल ठबोली करेन ठोकियो बरोबर जाता ही सीधो सर दे सीतरा रा कोन रे माथे। ताऊ तट। ने सीतरो जी पड़ी है आड़े गट। अरे। हमें सीतरो नाटो जको शेर ने माथे में कूदीन धके। हमें धके तो सीतरो लारे शेर नाटा खाए रे, खाए रे, खाए रे। हाँ। हमें दौड़तो, दौड़तो, दौड़तो धके गया ने धके बैठी गाँव केंद्र रीसड़ी। हाँ। हमें धके बैठी रीस जको पूछी, ओ हो हो, थे कीकर दौड़ो री? अरे के बुआ जी, धका ती अलगा रो नी, पहले थड़ी ऊसरो मन ठा कोनी। अरे के भतीजा, हुओ कांई, मने को तो खरा थे। अरे के बुआ जी, के जेड़ो नी बात नी। अरे। तो हमें शेर बोलियो के आज मारे गुफा रे में गढ़ भोंगण राजा ने गढ़ भोंगण राणी आई है। तो के थारे मेलो में? के हो, मारे मेलो में। हमें सीतरो ठोकी शेर रे थापी के अने मेला में गढ़ भोंगण राजा ने गढ़ भोंगण राणी को आई है? के तो अने मेला में तो आई है ताऊ तट। के का बात करो? के हूँ कालो ताऊ तट आई। अरे। हमें बुआ जी कियो रे के एड़ा होश कीधा थी। मूं थारी बुआ सा जीवती बैठी हूँ। थे मूं का कोम आऊं के? हालो मारे हाथे पासा। एड़ा के कई आया ताऊ तट ने कई गढ़ भोंगण राजा। मार साथ उकड़े ने फेंकूं बारे। एक जंटियो ठोकी रे के पड़ भाग भी उठा दी। इयां को, हाँ। हमें गालिया बुआ जी ने धके पासा वठा दी। अरे। हमें धके धके रीस हाले लारे लारे सीतरो, सीतरा लारे शेर। हमें हालतो, हालतो, हालतो आया गुफा रे पाड़े बरोबर। हमें बरोबर वठे आया खबर है पाड़े ने देखी बने हियाली को हो। पहला तो बे हता। ना, पहला तो एक हतो, पसे बे आया। ना, हमें तो आगा तीन आवे री है। ओहो, छोकरा आज तो मौत आई री अपरी। तो के भाई कोई कोनी। हमें मोटो भाळे ने लीधो लोड़ियो। मोटो भाळे ने लोड़ियो लेर हावळ ऊभो रे ठोकी हमी ललाड़ रे में बुआ जी रे। बांग बट। ने रीस पड़ी ताऊ तड़ ने गट आड़ी। अरे। हमें रीस पड़तो ही नाटी जको सीतरा रे माथे वीन कूदीन वे शेर रे ठोके थड़ो। ने वणा बया धके। हमें धके तो वे लारे वे बे सीतरा। अरे। सीतरो ने शेर लारे ने धके रीसड़ी। खाए रे, खाए रे, खाए करता नाटा दौड़े ने गया धके। हाँ। जियो तो धके गया, जियो तो ओ हो हो। हमें लूंकू जी डाक बजावे। अरे। लूंकू जी डाक बजावे। आन काव केन खरगू जी गावे परजिया। हैं? आन मार थारी हमें वानरो जी घूमे। ओ। वानरो जी भोपो जको घूमे हमें। हमें वानरो जी घूमे मार थारी फदक फदक। दौड़ता दौड़ता आया वणा रे पाड़े, वानरा जी रे पाड़े। धके तो रीस दौड़े, जन्ने लारे वो सीतरो दौड़े, सीतरा लारे जको शेर दौड़े। हमें वानरो आड़ो वळियो, हो, भुआ जी, मामो सा, काको सा, दौड़ो कीकर होतरा? हाँ। अरे के भैया के जेड़ी बात कोनी। तो के पण बुओ कहूँ। अरे के वो न मती वो। अठे तो है के काव केंद्र मारे के शेर बोलियो के मारे के मेलो रे में के आयो गढ़ भोंगण राजा ने गढ़ भोंगण राणी। इधर तो सीतरे कियो के अन्ने मेला में तो कोई गढ़ भोंगण है न कोई गढ़ भोंगणी है। अन्ने मेला में तो आयो के ताऊ तट। जितरे तो भुआ जी बोली के बोला मरो रे, मारो तो के दिमाग काम नी करतो है। आयो हम ही ललाड़े भाड़ो में तो नाकी पर भागो एक। अनारे मेला में तो आयो के भैया भाऊ भट। हाँ, तो भाड़े में तो थोबड़ी पर, ये फेस पर बमियो है के सपा। हाँ। तो के भाई उबा रे मने आको भाळवा दो। मने आको भाळवा दो थे के। अरे। हमें वानरे जी भाळियो आको के, हालो के मूं थारे हाथे हो के, एड़ा कई गढ़ भोंगण ने एड़ा कई कोई रा कोई आया। अरे। मूं के काढूं बारे थारो दक के, हालो थे। एड़ा होश कीधा। हमें वानरो घूमतो घूमतो हाले धके धके ने लूंकी जी गावे परजिया। ओहो। लूंकू जी बजावे डाक ने लूंकी जी गावे परजिया। लूंकी कने के लोबड़ी नी आवती वणने। हाँ। हमें बे लोबड़ी ने लोबड़ू गावे परजिया ने एक बजावे डाक। हमें गालिया धके जको आवे हमें। हमें देखिए हियाली, ओ हो हो हो। हमें के तो घणा हारा आवे रिया भेळा भी। हो छोकरो, घणा हारा आवे रिया। तो के घणा हारा आवे को, हो के घणा हारा आवे रिया। हमें बेटा वे हैंग वळिया खबारे में। खबारे में वळे ने दीदो आडू ढक। अरे। ढक दीदो आडू ने हमें हियाल जी ने काव के आया वे हैंग सीतरो ने वा शेर ने लूंकी ने लूंको ने हैंग आया बटे। वानरो ने। हमें आया ने बजावो डाक के। सड़े मने के भाव सड़े री थे, डाक बजावो के। हमें डाक बजाई ने हमें वानरो जी तो घूमता घूमता सड़िया परा खबारे माथे। खबारे माथे सड़िया जरे हमें खबारे माथे बैठा बैठा घूमे। हमें खबारे माथे बैठा बैठा घूमे ने मार थारी करे निवुड़। हमें हियाल काव कीधो के हवड़े, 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 हवड़े खबारे हेठा वा धूड़ खोदी। खोदी जको वानरा जी री पूंछ दे महिला पाड़ी। हूँ। वानरा री पूंछ आई महिला पाड़ी जको बे हाथा ती गिरियो दीदो आंटो। आंटो दीदो बे हाथा ती ने हमें सोकरा ने कियो ने हेंगों ने कियो सोकरो के, हाँ। खोसो, जोर थी खोसो बस। हमें सोकरा ने हियाल ने डूका हेंग खोसवा पूंछ जको हमें हियाल जी ने आवे, भाव सड़े न उतरे, भाव सड़े न उतरे, भाव सड़े न उतरे। अबे लोकी परिचय गावे, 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 अंत आई है। लोको जी डाक बजे, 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 हाथ दुखणा आई है। अरे। पण वो कोई थाले पड़े ही नी। के वो तो पूंछ काबू करीड़ो, वो थोड़को घूमे के मलटे पूंछ के वन्ने भाव उतरी। हमें यूं करता, करता, करता खोसा तोण खादी जे जाली। हमें सोकरन की हमें पग मोड़ीन खोसो। हमें पग मोड़िया हियाल ने, हियाल ने खोसी जको पूंछ है जी हमड़ो हाथ में जाइयो। हमें वांदरो तो नाटो जको हेंगो ती धके। धके नाटो वांदरो हेंगो ती, जन्ने लारे लोकिन, लोकन जन्ने लारे वा भुआ जी ने, भुआ जी लारे सीतरू जी ने, सीतरू जी लारे से नाठा पड़े जको ठेठ जंगल में आया। अरे। जंगल में आया जको धके आया जी तो बेटा हेंग वे जनावर भेळा भूड़ा। वणे पूछी को हो अतरा कीकर दौड़ो हो, उबा रो, उबा रो, अतरा मती दौड़ो। अने के भैया काऊं वु बात को। तो के अन्ने मेल में शेर बोलियो के मारे मेल में आया है गढ़ भोंगण राजा, गढ़ भोंगण रानी। चीतरो बोलियो के अन्ने मेल में तो कोई कोन आयो, अन्ने मेल में तो आयो ताऊ तट। भुआ जी बोले के भैया कोई ताऊ तट है, कोई गढ़ भोंगण है, अने मेल में तो आयो है। अभी वो का कह जे भाऊ बट बाणे मार तो फेस ही परो भमोयो है। अरे। हमें लोगों को वांदरो जी बोलिया कड़र कोई नहीं है के अन्ने मेल में तो आयो भैया खोसा तोण, एड़ो केड़ो खोसा तोण। थोरा तो खाली है, ताऊ तट ने एज हुआ है। बाळन मार तो पूंछी खबीड़ी ने परो लीधो है। पूंछी के मार तो खबीड़ी ने परो लीधो बणे। मैं कटा एड़ो काव आई थारे ने मेलो रे में। जो के भैया वड़ीन कोई जाजो मती। प्रबंध लगावो, बस के रोक लगावो। चीतरा ने कियो, अने शेर ने कियो, थारे में नवो घर बणावजी। वटे जावणो नी, न वटे धइन धों कदी भूले पातरी मती जाजी। तो देखो सा, ओ चुटकुलो अच्छो लगो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने जो सब्सक्राइब करजो, भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो, छोटा भाई समझ के, और मारी सपोर्ट करजो। धन्यवाद सा।